पेले भजनेम कु वेतो, दूसरे भजनेम कु वेतो, अब कुछ देखो। अरे, बूंद से गई तो हौद से नहीं आती। कतराक बार फजीती कराणू रे, कतराक। चेहरा देखो आप दोई जणार चेहरा। एक अंदाजेती रेट रोज एक एक उस चढो जना देख लीधे लोक। हाव। कतरी की फजिती करावचो रे। जीवन काई फजिती वास्त काई? अनमोल जीवन छ। हा? सायन्स बनाय का सायन्स? हाव। साहेब तेरी साहेबी सब घट रही समाय। साहेब तेरी साहेबी सब घट रही समाई। जो मेहंदी के पात में लाली लखी न जाई। हाव, हाव। अरे भगवान कसो छ? हाव रे। भगवान ए बेटा। कसो छ, कत छ? इवन कपडा पेरावाळ छ का आप कपडा? हाव, हाव। हॅलो। कपडा पेरावाळ छ कच, कपडा सिडावाळ छ कच। सारी जगेर कपडा ऊ सिडच रे रामराव। हाई धाई रुपी कपडा मारो भगवान सिडच सारी जगेर। अन तू अन कपडा सिडावच करची काई मूर्खेर लक्षण छ र तार। मारो भगवान कतराक परमान अन तू ओर कपडा सिडावच केची, लाज वाटेन चाय तोन। कृष्ण केरो अर्जुनेन तोन कूचू देवेरी खून। कृष्ण केरो अर्जुनेन तोन कूचू देवेरी खून। कृष्ण केरो अर्जुनेन तोन कूचू देवेरी खून। ए कृष्ण केरो अर्जुनेन तोन कूचू देवेरी खून। हो, हो, कृष्ण केरो रे, कृष्ण केरो अर्जुनेन तोन कूचू देवेरी खून। हा, वा। गीता मायरो प्रमाण छ। वोन छेनी रे जन्म मरण, वोन बांधेनी तीन गुण। ओ, आहे। वोन बांधेनी तीन गुण। तोन कूचू देवेरी खून। ए कृष्ण केरो अर्जुनेन तोन कूचू देवेरी खून। हो, हो। वोन छेनी रे जन्म मरण, वोन बांधेनी तीन गुण। तीन गुण। हा। अब गीता पोथी से खोटी छ कच। अब मन को तुकाराम महाराज उच गो जना, तम भजन करीचो बापू, तम अतरा भजनेन जावचो भार। तुकाराम महाराज गो जना, how, high, high गो केन केन दकाळो तो तुकाराम महाराज, नी नामदेव भिया। काई लबाडी छ रे, लबाडी। आणि गणेश महाराज कच मुसलमानेरो छे। काई बेइज्जती छ रे, बेइज्जती। हॅलो। वाळेरे माई वैवडनी, आगनी माई उरबळनी। आची छ रे तोन कूचू देवेरी खून। कृष्ण केरो अर्जुनेन तोन कूचू देवेरी खून। हो, हो। वाळे माई हऊ कनाई वडेनी, आगनी रे माई कनाई बळेनी। जमी माई रेन कोई जेनी। अरे वस वस्तू जोन काई कपडा सिडायची। म जर को तू रामराव कुण छी, याडी बाप पाडो पुढाय नाम। तू रामराव कुण छी को? झाली गर्भाची रचना। माहित नाही दोघे जना. अरे प्रमाण छ रे, माहित नाही। तुझा बाप होता बाळ तेव्हा। कोठे कटीला काळ, तुझी आई होती तान्ही, तेव्हा कोठे होतास प्राणी. ए वाते, मन क नामदेव भिया, एवढी तुकाराम महाराज उचको कोनी हो ना, आत्मा काई वर घातपात कर नाके। मीराबाई जेर पीदी कोनी, ज्ञानेश्वर महाराज कोनी चलायो। ये सेवा ते लबाडे एवढी। सेवाबाई देख, मीराबाई जर जेर पचाय तो सेवाबाई जेर पचाय। तुकाराम महाराज उचगो तो सेवाभाया उचगो येणू। छुरी राजार झात जर सेवाभाया लंगाय हणो, तो ज्ञानेश्वर महाराज हाल्यान वेद बोलाय हणो। तारो खरो हेणो सेवाभाया आपणो गोरमाटीर तो उई खरो हेणो। अन तारो खोटो हेणो सेवाभाया तो उई खोटो हेणो। वोती काई लेणो देणो छ रे आपणेन? हा? वो वातेती लेणो देणो काई छ? अभी दकाईनी केन। काई चीज आंकीती दिसेनी रे। ओन छेनी केतू आयनी रे। ओन छेनी केतू आयनी। काई चीज आंकीती दिसेनी रे। ओन छेनी केतू आयनी रे। ओन छेनी केतू आयनी। काई चीज आंकीती दिसेनी रे। ओन छेनी केतू आयनी रे। ओन छेनी केतू आयनी रे। हो, हो। काई चीजे आंकीती दिसेनी रे, ओन छेनी केतू आयनी। देव दकाईनी केन छेनी। मूर्खा, सकरे माईर गोडी दकाईनी। हा, सकरे माईर गोडी दकावच? गोडी छेनी काई? फुले माई सुगंध दिसेनी। ओन छेनी केतू आयनी। ओरो वास लेणे लाग जरा। काई चीज आंकीती दिसेनी रे। ओन छेनी केतू आयनी रे। ओन छेनी केतू आयनी रे। हो, फुले माईर सुगंध दकाईनी, छेनी काई? सकरे माईर गोडी दकाईनी, छेनी काई? छ। हाई वाळ दकाईनी, वाळ। वाळ छेई? वाळ कुण देखच? छेनी वाळ? फक्त झाडे परेन अनुमान प्रमाणेती तम वाळ छकोचो, अनुमान प्रमाणेती। वाळ दकावच? जेन जीव काचा, जेन मन काचा, हाई दकाईनी केन छेनी। देव कच दकाईनी कच, तारेम ताकत येतो मारे मारुती रायान गणपतीन बार काढ। देव दकाळ केरोची, अर वो देवे लगच मत जो। आबच केसनी गणेश महाराज, फक्त गणपती हात तो लागतो ना, तुझा आजच काही केस। ए, कशेन काढोचे देशेमा? अयोध्यान काही कमी खर्च किदे? मूर्ख, वो मोदी थाळी वजायन लगाडो जेर काढोची। तोन काहीच, तोन कुण पूछस? इदे, नामदेव भ्या, म बारक्या असो रू। तमने देवनगर तांडेर फुफा मालम छ काय, मारो परसू फुफा? गरिबी रे, गरिबी खूप। वो हेटालेर खेतेर माई, वो गरिबीर माई एक हमार बळदे ढोरू माई केलडा लेलदो। आन वो केलडार जोडीन केलडा मळो कोनी, एक हाल्यान लियायो। हाल्यान लायो हाऊ, दोईन रुळा नाको। आणि परबाती परबाती नांगरेन जाऊन मन जको मार डोकरी मार दादी, बेटा जोरे क लागो, आणि वो फुफार बाटी दिया, म बाटी लेन आमेलो। अब ये जको परबाती परबाती नांगर हाकल रो। 10 वाजे लग शेलमाली चालो। हाई दाडो जुजू तपोनी खाड्यार कोसान जकोन ढाया भरतो। बळदे सुदान मार फुफा सुदा लेदान ढायाम पटकुन्या बेजा। हाल्या। चक्क जावत खिचले जा। जू हाई जकोन हाल्याची ही बळदे सोबत चाली काई? हा? अब फुले माई सुगंध छेनी, वाळ दकावच केन छेनी, दकाईनी केन। येना वाटरोच ई देख, तम जर दोई पैलवान हो, दोई भाई, एक हमार गणपतीर काई तो येऊन भार लान देखो। हमार मारुती रायान तम हाई करो, हम अतरा साक्षीन छा, तमार ताकद देखलाचा। अरे कतीतरी कती सांभळेचो का? काई मुंडा छ रे तमार, मुंडा छ कुंडा छ ये, कतराक लबाडी बोलियो तम। हा? कारण काई चीज आखी अतली माई दिसायनी तेला। ओना ठेने के तू आयनी देगा। ओना मासीन बाले जाणो लागा जरा। हो, हो। श्री समर्थ प्रकाश जाधव, तोंडार तांडा, इंदू सामती 21 रुपया। प्रशांत गोवर्धन राठोड, कृष्णवाडी तांडा हातेरो, वर सामती 21 रुपया। धन्यवाद छ मार भाईयो। अशा प्रकारे ती अब तल्ली मारी तेल दकावच काई, दुधे मारी लुणी दकावच काई? अरे मंथन देखिए जना लुणी दकाय। हा? अब हर एक वात ये ना, तारकन दृष्टीच छे देव देखेर। म एकीच वातेम के दिनू की तार मशीन उरपाटी बेटी, तो देव कु दकाय? नंदी वाजे नी वाजे वाळो खाळिया, वाघ धासे नी धासे वाळो साळिया। ए नंदी वाजे नी वाजे वाळो खाळिया, वाघ धासे नी धासे वाळो साळिया। नंदी वाजे नी वाजे वाळो खाळिया, वाघ धासे नी धासे वाळो साळिया। नंदी वाजे नी वाजे वाळो खाळिया। अरे नंदी कनाई आवाज देनी, कतराई पाणी माई भरा जास। वाजे वाळो खाळ्या, खाळ्या तो भडभड करच। वाघ धासच काई, धासे वाळो साळिया, भुके वाळो साळिया। अन सोनो वाजे नी वाजे वाळो पितळ। बोल, बोल। अन सोनो पितळ सनारेन कळ। ए वो ना देखे वाळो साळिया। सोना तो कभी न बजे, कांसा मारे झनकार। हा। ज्ञानी तो कभी न बोले, बकवा करे गंवार। निवळ गंवार छ गंवार बापू, कतरीक लबाडी। ये तांडेम लबाडी चालच काई? हा? काई बी बोलन। गणेश महाराज कोर डोकरार काळ में को मन कुणस कुणस भजन येत छ बापू। वोच कतराक भजन रे, अतरा LLB, अतरा शिको शिकाय मनक्या दाडी नवीन नवीन बोलू रे। कतराक भजन वोच बोलू करू का? वोच भजन, वोच। माटी बोली बी। झिलकरी बदल गे, पण भजन कोनी बदले माटीर। हे तारी मनक्यारी कतरा घाई करणू, फजिती, फजिती, फजिती। आणि अतरा खूप बेसरम छ, ए चव्हाण। फजिती क्यायची ग? कतरा करणू रे, कतरा करणू। दाडी छ दाडी। तम कियो एक दाड छ। पिसा वास्त कतराई फजिती करणू। वय छ काई रे, आई वय छ काई? महाम काई के की म परमानेती बोलेर कोशिश कीदो, मोटो छ भा, वयेती आदर करणो, भजनेती भजन कर लेणो। हा? कशेन दुख्याणू केरी मन? ये भावनाती आपण काई भजनेम बी छेई। गणेश महाराज चालू भजनेम चूक करीये। अरे ये मुंडेन काई चट्टी छ काई, ये काई भाषा बोलर बडा। अतरा सोपा वाटरे छा हम इंदून। जोडारी माळे घालून फेरन ले जावं छा माती। अतरा सोपा छेई बंडू महाराज, काई बोलालेन। पण भजन तो जे दररोज बोले जकोण भजन का बोले छे की उसमें? पलेसरेम दिटे, चंद्रपुरेम दिटे, गौरीगुडान दिटे। कितीतरी भजन। रोज भजन एकच का छे इंदूर? दुसरं भजन का निकळेनी इंदू कना? अरे पण दुसरं भजन आवच काई नी कुछ मग। घड्याम छेई जको लोटाम तमने कती मळेवाळो छेई। उंद घडा पाणी नाकेती जमेनी, भर घडा पाणी भरो। बनावटेरे फुलेम सुगंध रेयेनी, देवेरे पूजान ऊ काम देयेनी। ओ फुलेती काम भागेनी पराणी, मत करो अभिमानी रे। ओ फुलेती काम भागेनी अभिमानी, मत करो अभिमानी रे। हरी बिना बापणी हालेनी पराणी, मत कर अभिमानी रे। हरी बिना बापणी हालेनी पराणी, मत करो अभिमानी रे। बनावटेरे फुलेम सुगंध रेनी। बोल, बोल। देवेरे पूजान ऊ काम देनी। वाह, वाह, वाह। ओ फुलेती काम भागेनी पराणी। हरी बिना बापणी हालेनी रे। ओ फुलेती काम भागेनी पराणी, हरी बिना बापणी हालेनी रे। वाह हो, हाई करंट बणा नाके कच करंट। चव्हाण, करंट दकावच का? कु दकावच? देखो तम तारे माईन कती दकावच काई करंट। नी? हा? आखीती दकावच? पण छेनी खाऊ? छ क छेनी? सायन्सेर म एकच वात केरो छु, तार सायन्सेर वाते वरच बा, ये सायन्से वरच ऊ गणेश महाराज केरोच, आंगड्या काई हियो। हम केदिने, पहिले कोठेच न होते काही, चंद्र सूर्य तारा नाही, अवघी सुन्नेच होते पाही। कान्होबा तेरे तेथे, वतेर वात हम केरे छा रे, वतेती लानी तार सायन्स काई काई काम करच को। अरे, भगवान असो छेई, अनंत ब्रह्मांडे घडी। असे अनंत ब्रह्मांडे रमतो रमतो घडच, लीळ वनोदेची मोडी। रमतो रमतो मोड नाकच, ओर हातेर काई खेळ छे? हा? अन वो वो हमारकडे अजिबात चालेनी। तार ब्रह्मांडन मानानी। हा? हम तोन काईच मानानी। तार ब्रह्मांडन मानानी, हम केनीच मानानी। हा, कपडा सिडा, कपडा सिडेवाळो देव छ ग। सारी विश्वेर कपडा ऊ सिडच रे भिया। तू काई कपडा सिडेची? पाच तत्व नव कचा, पाच तत्व ताकन कत्ते आयस केरो छु। अरे बाबा, ई देख, म एकच कूचू अब। चालो, म बंडू महाराज छू किंवा रामराव महाराज, कशे परे ओळखोच तम? ये आंगळी प हात मेले तम आंगळी कोचो। माते प हात मातो कोचो, नाके प नाक कियो तम, म जतई हात मेलियो तम नाम रकाडियो। मनक्या कोण छ मनक्या? पण माऊली। रामराव महाराज भाटेगावकर केने केरे छो तम? देव छेनी, वात खर्च मत रे द। तम हरेक वस्तू पर हात मेलो, सुईती टोचो, वोन कियो तम हाई नख छ, हाई चमडी छ, हाई मातो छ, लटा छ, नाक छ, कान छ, आखी छ, पग छ, पेट छ, पुटो छ, गोडो छ, टाकळी, हाई नाम कियो। मनक्या कोण छ मनक्या? केन केरो छी तू? म केन कू? पण केवा छो तम? निळच का चोर माई? करण भजन कच, 5 तोळारो भजन छ भजन। मन लाभगो दा, मन लाभगो दा। 5 तोळारो भुरिया। मन लाभगो दा, मन लाभगो। ए 5 तोळारो। मन लाभगो छाती भात मेलन केरो छू म। तमने काई लाभोच तमनेन? तमने कना लाभेवाळो छ? तमारो आयुष्य बर्बाद हेगो, तमने लाभेवाळो कोनी। अन याद ज्ञान यांधारे माई। तो असे तरेती 5 तोळारो भुरिया ए मन लाभगोच, मन लाभगोच, जेन म देव केरोचू, जेन ईश्वर केरोचू, ये वरल देव, ये वरल देव। महाराज, टाइम हेगो। कारण केताणी वो देवेन धुंडेर छ तिनी हेताणी, वो देवे कन नजर जावा, अन आंधळो इस्तो तोन जलमी भरन बी कोनी मळेवाळो। पंढरीनाथ महाराज की जय। राम राम महाराज।